Gaur Gopal Chauhan present. आजे आजे चले गे मरण दिवाना। या कोनी ओढो भरणार। आजे आजे चले गे मरण दिवाना। भजन को काका, आजे आजे चले गे मरण दिवाना। आये कोनी ओढो भरणार। कोनी का? आवा। आजे ताणू ये सृष्टी पछे मनक्या मरगो। उचलगो। उचलगो रे काका। वा, वा। एक प्रकारे आपण, आवा, निगेर माई सोजावचा। वा, वा। पण जगायवाळो कोई परमात्मा छ। आवा। कोनी का? हा। मार एक भजन र, हा। जागणो जगाणो हरी तारे कन रे, हा। मनक्या करच अभिमान। वा, वा। एक प्रकारे आपण निगेर माई सोजावचा, आवा। पण जगाय परमात्मा हातेर माई छ र। छ, छ। कोनी का? हा। परभाती सूर्य आपण देखाचा की ना देखाचा, ई फक्त परमात्मान मालम छ र। बरोबर। कोनी का? हा। आपले मनेती वेवाळो छेनी। छे रे। राजा रावणेर, जना काकाच को, हा। राजा रावणेर लंका चलागो। सोनेर। सोनेर लंका फुका दिरे, हनुमान हनुमान आग लगा नाको, तमार हमार काई छ। छे रे। डुकरारो घर छ। आवा। एक दन, एक दन जायवाळो छ रे, ई नरदेह एक दन मळो छ। हा। आणि उसनाच मळो छ रे काका। मळो, मळो, मळो। कारण ई सोनेती पिळो छ। करताने। हा। घरा जाय मळो उसना नाम लजी कनारे ला, ला रे ला, ओ ला मारो मरिया। तोरा हरा करिया लो दादा रे। काई को भजन? नरदेह मळो उसना नाम लजी कनारे ल, लरे ल मारो मनिया। हा, दोन हरद करिय लोक दुनिया। कोनी का? वा। ई फतू महाराजेर भजन छ। पण ये भजनेर असो एक मुद्दो छ, हा। की आपणे लोक दुनिया कोईतरी हरद करे चाहो। वा, वा। कोनी का? एक दन आपण मर जाया, वा, वा। आपणे कोईतरी हरद करे चाहो। हा। कमीत कमी पाचवी ताणू तो नाम निकळे चाहो काका। बरोबर, निकळच, निकळच। कोनी का? पाचवी लगन तो कोई ध्यान लगावतो जर बेटा। कमीत कमी 13वी ताणू तो निकळे चाहो। लच, लच। लांडे सुने 5-50 दिले का कनार बसावं लेका काही मनक्या जीवे। हा? अबे म लेका थंडो गार वेगो, दुबळो कडक वेगो रे। हा। अतरा बडका होत तरी लाल वेगो बडा। वा रे वा। घणी म्हणी रे बाबा। ए बा। पगार कोनी वेळीच बँके, माफ केलं काही। सोनेती पिळो ई घर छ र। सोनेती पिळो ई घर छ। पण ये घरेन एक दन कलंक लागेवाळो छ। लागेवाळो। कोनी का? हा। 3.5 हातेरो छ हे। वा। एक दन आपले माईती जायवाळो छ र। हाव। ई नानी चलगी। चलगी। आज ई बेटा वनवासी छ। छ। कोनी का? वा। ई नानी चलगी। हा। अब नाना एक दन जायवाळो। जायवाळो। वो नाना लार आपण जायवाळ रे। हाव। कोनी का? म जनाच को की सृष्टीर मालक सुद्धा होतो आहे कोनी? हाव। तमार हमार काही विषय छेनी। विषय छेनी रे काका। हाव। कारण भगवाने कन आपणो जे अस्तित्व रच, जेरो कीर्ती रच, मनक्या मर जाव। वा, वा। पण लार केती उरच? हा, कीर्ती रूपेती। गळेती। वा। ई मारो झिलकरीच काका। हा। आता बेसेन चायनी काय? चायनी रे बेटा। ई मोबाईल चालू। हा बरे। ये काका, ई काई वात छ? हो, मोबाईल चालू। हम सवार तार भजन, मार भजन, शामराव महाराज भजन, रामेश्वर भ्या भजन, यूट्यूब वर नाकते। लाठी लबाडी तम बचन लीजो, हा। धर्मेस एकदम लाज बचा लीजो। वा, वा। कोनी का? हा। आपण लाठी लबाडी करिया, हा, वा। भगवान मुझे ती देखच रे। देखच। कोनी का? बात न विचार लिया, हा भाई 100 रुपया जर बटा लीधो ना, अरे काका, मार तार जीवेर सोगन काका, तारे मी 10 रुपया कोनी लीधो। भगवान देखे नी? देखच। भगवान देखे नी? देखच। अरे बिरजा नाना 1 रुपया देखे, भगवान देखे नी? हा, विचार मामा। देखे। देखे नी? काई को काका मजा? हा। वागीस कुले नाही सजन रे। ए जगदणी आरे माई। ए जगदणी आरे माई। वा। असो कुले नाही वागो। हाव। की फूल एक प्रकारे खिले चालो रे। हा। ओ फुलेरो कधीतरी अनमोल किंमत वे चालो। वे चालो। ओ फूल कधीतरी वके चालो। हा। ओ फुले कोईतरी ले चालो। गुणगान करे चालो, ले चालो। वा, वा। नाही तर फूल तर बकम रंगेर छ। हाव नी। बेसरमेर फूल कोई लच के? ले नी। कोण कती चढावच के? कती चढाई नी। अन कमळेर फूल जर होतो? हा, कती लच रे, कती। ओसोच वात छे। हाव। अन रोज मारणार ना बघू पडो। हा, पडो। घर खरोखर कमळेर फूल होतं। वा, वा। पण आजकाल वो वातच कोनी येरी। हा, जमेल नी। म्हणून तर काही कोनी। वा। वा काका, ते खिशात तुलेला। गाडीत तुलेला वा। नाही, आवाज सतारो। हो, ठरलेलं काका।